धूल माटी ठा राखी है। काम नहीं करना। यूं पता है कि पानी पीना तो बर्तन ने साइड में कर देती ना। सफाई कर रही हूँ बेबे, सफाई। और तू कित चली तैयार होके? मैं तो बाजार जाऊँ हूँ। बाजार के लेन जाए? वो तो ना बता के जाऊंगी कि मैं के करण जाऊं। फिर काम कौन करवाओगा? ये उरे में इतना खलारा मचा रही, इतनी सफाई पड़ी, वो ऊपर की भी रह रही है, भीतर की भी रह रही है। फिर कर ले, मैं तो बाजार जाऊंगी, मैं तैयार होगी तो मैं सफाई करूंगी के? ए बेबे, मेरे ते ना होती कती। और तू ले चाल पड़ी बाजार। मैं तो जाऊंगी, अपनी सफाई कर ले। कमाल हो गई, यो कोई बात है? ज्यादा ना जुबान मत लड़ावे मेरे साथ, ठीक है ना? बड्डी मैं हूँ, तू नहीं है। जुबान तू सोच समझ के बोल्या करे। तो बड्डा आदमी अपनी ना इज्जत अपने बोल तै करवाया करे, तो ठीक है, जा। करवानी ना आती। जा तू जा, मैं आप कर लूंगी। अरे यो पानी के ढोबरे पी पी के गिलास उरे मेरे ताईं धर दे। मुंह ना लगाया मन्ने। बड्डे आदमी ना, बड्डी पहले लुगाई जठानी ते कदे गिलास भी ना धोआया करती, चाय आला कप भी ना धोआया करती थी। हाय, और तू पानी पी पी के मेरे धोरे धरे, ऊपर तै सफाई नहीं करती। कि मैं तेरी आरती तारण लाग जाऊं, ए जेठानी, ले तेरी मैं आरती तारूंगी, तू बैठ ने, सारा काम मैं करूंगी। ये इज्जत चाहवे के तू जेठानी के जूठे बर्तन नहीं, और तेरा काम मैं करण लाग जाऊं। तू आई क्यां ती थी फिर? तो तन्ने बर्तन ही नहीं मांजने थे। तन्ने लेके आए थे। तू थी। तन्ने लेके आए थे, छोटी थी तू, छोटी आगा आगा काम करया करे ना कि अच्छा। पर्स घाल के चाली बाजार में। बड्डी की भी बहुत जिम्मेवारी हो है। मेरी जिम्मेवारी तो मैं संभाल रही हूँ, पूरी रसोई साफ कर दी है, बर्तन बर्तन रह गए। बाजार का काम जरूरी है, घर घर का भी काम जरूरी ना है। 70 ढाल की चीज आवे बाजार में तै, ठीक सै ना? ठीक सै बेबे, तू जा, तू अपना बाजार का काम करके आ, तेरे तै कहना ही बेकार है, जा। सुनो के? हाँ। चालो ने। मैं तो तू आण का बाट में बैठा हूँ, तैयार होए बैठा हूँ मैं तो। के तैयार होए बैठा हूँ? आप फिर है ना मन्ने न्यू कहोगे तू कलेश मचावे सै। वा मोटी झोटी सारे दिन मेरे पाछे पड़ी रहे, वा भैंसा सी। के हो गई? वो तड़के तड़के उसके लिए क्यों लड़ाई होगी तेरी? खाए जागी, खाए जागी, और दो काम करने पड़ जाने, भीतरले में आग लाग जा सै उसके तो। चलती आणा रोला ना करया करते। फिर मन्ने की तो रोला करे, मैं तो तैयार होके पानी पीऊं थी। जब मैंने बोली, सफाई कौन करेगा? न्यू बता, मैं सफाई करूंगी के तैयार होके? और घर पड़ी पड़ी सारा दिन करेगी के? सफाई कर लेगी तो के हो जाएगा? अरे बाजार का काम तो इसा माने जणो किमे होता है कोना, सारा दिन हम नहीं धक्के खा के आवांगे, और दिवाली पे तो सामान चाहिए। अरे वा भी एकली दुखी हो रही होगी, जाती वो कही होगी उसने भी, रल मिल के काम करया करे, लड़्या ना करते। आप तो बस मन्ने समझाई जाया करो, आपने तो मेरा एक खोट लागे भी, न्यू बताओ इसमें मेरा कित खोट था? अरे खोट ना कहता मैं तो, न्यू रल मिल के काम करना चाहिए अपने। अच्छा ठीक सै, आप चालो, अक आड़े टाइम खराब करोगे मेरा ना, फेर आ जाएगी, उन्हें के मैं सुआया करूं। चाल, चाल। और फिर मेरा दिमाग खराब हो गया ना, फिर मैं किते नहीं जाऊंगी। अच्छा तो चाल। आ जाओ। आए, क्या कर रही है बेटी? आ गई माँ। आ गई बेटी। ए, कुछ ना माँ, चाय बनाऊं थी। कित गई थी? बेटी, मैं खेतवाड़े में जा रही थी। अच्छा, गोसे गासे उथल के आई, कई काम करके आई, गोड्या में दर्द हो रहा है। अच्छा, कोई ना, चाय पिया दूंगी, हाँ। ठीक हो जाएगा। हाँ। अर तन्ने बेरा वा कितनी भूंडी साका तार के जा रही है छोटी। कित गई बेटी वा? वा तो बेरा नी पर्स घाल के और लेके अपने खसम ने चाली बाजार में। हाँ, ये मेरे तै तो उन्ने बताई भी कोन्या। के बताओगी, मेरे तै भी भूंडी शुंडी बोल के गई है, बोली, अरे कर ले तू, किस ताईं लेके आ रही है, तेरे काम ना करे बनना जाता तेरे तै या कुछ भी। बेबे, उन्ने तो चाला कर दिया बेटी, छोरे ने परवीन ने लेवे सै और टंगा मोटरसाइकिल पर भाज ले है। ए, बाजार का रास्ता तो माँ मन्ने भी दिखे, मैं भी चल जाऊं। कोई बात ना बेटी। बेरा कि दिन त्योहार पे अपनी सफाई जरूरी है पहले। और मैं धमकाऊंगी उसने। और बेटी, त्योहार आ रहा, बरस दिन का रोला नहीं करया करते। कोई बात ना, वा भी गई है सामान लेण, कुछ गई है होगी, और के वा, उन्ने हांडण का शौक सै। ना, माँ, और ना, उस छोरे ने भी करड़ा करूंगी मैं। ना, ठीक सै माँ, चाल भीतर चाल माँ, चाय बना के ल्याऊं। और बना ले बेटी, चा कर ले। ठीक है। कित है? हाँ, आड़े हूँ, और मैं खेत जाऊँ था। क्या हो गया? के करे? के करूँ हूँ? यो कबाड़ सा पड़ा था, सोचूंगा जला दूं ही ना, थोड़ा साफ सफाई ही हो जाएगी यार, और क्या होगा? या काम म्हारे लिख रखा है? क्यों? यो साफ सफाई सारी दिवाली की के होली की के सारी सफाई म्हारी लिख रखी है। के बात होगी? लेके चाल पड़ी अपने लोग ने नहा धो के, और तू कोई बात ना, जब के बात होगी, सफाई भी जरूरी है। भी तो कोई जिंदगी होगी के हम घर के कामां ताईं आ रहे हैं, मन्ने भी ले चल बाजार में, मन्ने भी दिखा ल्या कुछ। कोई बात ना, काम तो करम होया करे पागल। हैं, तन्ने जो कुछ चाहिए, चल तन्ने दवा ल्याऊंगी। काम तो नहीं करया करते, ना रोया करते। मैं रोती वे जा रहे हैं, वे कुछ अपने घर का ही लेने जा रहे होंगे, वा भी चीज घर में काम आओगी। लड़ बड़ के काम नहीं करया करते, खामखा पागल होई रहे है। तन्ने चालना, चल तन्ने भी घुमा ल्याऊंगा। रोले में के धरया पागल? मन्ने तो कोई दो जणी हो तुम आपस में, तुम घर ना दर्द ठाए हो। ए पागल, हमने घर ने एक बना के चल लिया करो। वो भाई बकाई में नहीं आया करते। चल तन्ने चालना है, तन्ने दवा ल्याऊंगा कुछ। ना करया, तू जल्दी आ जा, रोटी पो रखी है अपनी। चल ठीक है, मन्ने कोई ना लेके जा। पागल, ना मैं ले चल लूंगा। पागल नू नहीं करया करते। खामखा बावली होई है। तो दवा दे, जला के आऊं मैं, एक बार माचिस दे दिया रे। माचिस मुचिस, अरे जलाऊंगा ही ना, सब क्या है ना। इसी बूढ़ी बेइज्जती करवा दी मेरी तै। 70 साल की दुनिया न्यू देख देखिए, वो तो बाइक ले रहे हो, पैदल चलने लग रहे हैं। अच्छा, इसमें पेट्रोल भी फूक लिया करो। यो 20,000 का यो सामान फूक लिया, ये बरड़ फूकण पे लाग रही घर, कभी नाश करण पे तुल रही। सब ना दिखती ने। अच्छा, नाश करण पे तुल रही। आपने न्यू नहीं बेरा था, बन्नो ने ले आओगे तो खर्चे भी होंगे। खर्चे होंगे तो न्यू नहीं दिखी। अगर तू रोज में 100-200 रुपये तो छोड़ दे, तेल लगवा ले, जाता था, या भी दवा दे, या भी दवा दे, या भी दवा दे। ये टंकी ने फुल रखा करो ठीक से ना, ना मैं पाया चालणी हूँ। मेरे बाप ने ना कदे न्यू भी मेरे पां नीचे नहीं टिकण दिए, गाड़ियां में घूम्या करती मेरा नहीं, मेरे बाप ने क्यूकर पसंद करके आड़े फूक दी, मैं तो अपने कर्मां ने रोऊं सूं। फिर अपने बाप तै कहो गाड़ी दे। मेरा बाप गाड़ी देगा जब चलाओगा, अपनी मेहनत तो नहीं लिया जावे। हूँ तो इसी बढ़िया नौकरी करूँ, इसी बढ़िया नौकरी करूँ, एक गाड़ी भी ना ली जाती। मेरी सहेली है ना, इसे बढ़िया घर में जा रही से। हैं? सब एक जिसे ना होते, किसे का यो थोड़ा है, किसे का घणा है, ठीक से। अपने जिसा घर है, घर देख के चलना चाहिए, पर तू घर देख के कोना चलती। तन्ने तो बस खरीदने का मतलब है कि मैं सामान दिखा वो ले ले, ले ले, ले ले, जो पेड़ के लाग गए हैं ये रुपये, और तोड़ के नर डेढ़ दिन दे दिया और सामान ले लिया। रुपये जे पेड़ पे ना लागते, अर तो जब पहले हम पीछे वादे करो थे, ना बाबू, मैं तो भूखी ना राखूं इसने, इसके सारे शौक पूरे करूंगा। ठीक से ना, इतनी भी शिकायत ना आवे। जबकि इतने बड़े वादे चल रहे थे। अरे मैं राजी सूं, दुखी सूं। पहले क्यों बड़े घर की छोरी का रिश्ता लियो थे, न्यू नहीं बेरा, शौक भी पुगाने पड़ेंगे। जब तई शक्ल पे मर गया, सुथरी से, सुथरी से, सुथरी के खर्चे भी आवेंगे। ना बूढ़ी शक्ल की लिया आवे, कुछ ना मांगे वा। गाल में खड़ी हो गया ना, जुलूस ना काढ, आगे ना आगे न हो ले, इसे तो धक्का मारना तो दूर की बात है। जुलूस तो इसने काढ दिया, आराम है, काढ दिया इसने तो जुलूस। धक्का मार लेगा, मैं धक्का मारूंगी, हाँ, मैं मारूंगी धक्का, मरवाइए धक्का, मेरे भी सर रही है। अबड़े लिया बाइक, मैं तो आगा का चालू सूं, तेरी गेले ना चालू, मैं तो शर्म आण लागी। ठोकण ठोकण की लागी रे है तेरे, सब क्यों ले लेकर दे दो। क्या ठुकवा दिया? 10 के गोलगप्पे कही थी, जब तेरे मैंने सारे रुपये लागे, 10 के गोलगप्पे ना खवाए गए। गोलगप्पे ना खवाए गए। इतने शर्म आण लागी, जब आई जब ना इतने शर्म है। आ गया बेटा? आ गया माँ। और कर लिया बेटा तैयारी? के तैयारी कर लिया माँ, दिमाग खराब कर दिया इन्हें कती। क्यों बेटा? और इतना खर्चा करवा दिया, मोटरसाइकिल में तेल तक के भी रुपये ना छोड़े ने। बेटा, वा तन्ने कमी सही, तू तो देख लिया कर घर का ना। माँ के करे, मेरी भी मजबूरी से ना, तो मैं इतना खर्चा कर कर राजी कोन्या, मन्ने भी अपना घर दिखे से। तू है तो एक कमानिया, और तू है उसकी बात पर चालेगा, तो यो घर क्यूकर चालेगा? माँ, न्यू तो मन्ने भी बेरा से, पर जब उसकी बात मैं ना वो करूँ ना, तो मेरा घर काल का बजाय आज उजड़ जा मेरा। बेटा, वा ना लखाती अपने घर का न्या। वा तो कती तबाही मचा रही है, 20,000 अर पूली मिला है, तन्ने वो सारी लगा दे, रोज टांगा मोटरसाइकिल पर, तू उसके कहे में चाल रहा। बेटा, अपने घर का लखा। उसका तो माँ यो काम है, ठावे बैग अर अपने घर की धमकी दे दे के मैं तो या चाली अपने घर, या चाली, या तो तीसरे दिन तलाक की बात करे है। जब उसने ना शहर में लेकर जा, अर तो भाई तो पहले मन्ने तलाक देकर कद देख जानती रे। बेटा, मन्ने बेरा है वा जिसी है, ठीक से, फिर तन्ने भी उसका ही बाल पड़ना पड़ेगा, अपना घर बसाना है, के करा, हमारी तो मजबूरी होगी। के करे माँ, जो कर करेगी, न्यू चलना पड़ेगा ये, ठीक है। अपना घर बसा बेटा, जुकर भी बसता हो, के करे, फंस के खड़े हो गए हम तो। मैं तो बतेरी कोशिश करूँ, नाजायज खर्चा ना होवे, ना होवे, ना होवे, पर के करे? समझू हूँ बेटा मैं तेरी मजबूरी, के करे फिर? मरण में जान आ गई मेरी तो। आजा माँ। चल बेटा। माँ। हाँ। आ जा ने, फिर न्यू कहोगी, सामान ना दिखाया, आपे आप देख ले सै। ले आजा, सामान देख ले। ले बेबे, दिखा दे बेटी, के देख, के ल्याई? ये चुंदड़ी ल्याई सूं, और इसमें सूट सै। अच्छा। हाँ, अब देख, उस अपनी लाडली ने भी बुला ले। आए मन्नू। ना, फेर वा पाछे आ जा बेटी, तू भी देख ले के के ल्याई है या। मेरी जात ना बूझी, मेरी जात ना बूझी। फिर वा नकोड़ चकोड़ काढ देगी, मेरे बस की बात नहीं फिर। देख लेगी भाभी। ले आई। सामान ले आई, सामान लेने गई थी तो देख ले बेबे। लाइट देख, काढ काढ के देख बेटी, के के ल्याई है या। ले, जलाई से। तन्ने तो इन पे पीसा फूकना आवे, कोई ढंग से की चीज लेके आई, जो चीज लेने गई, ठीक से लेके आई? तू ना आती है, भड़क मत करया कर। मन्ने या बात पसंद कोनी। सामान दिखाण की इज्जत राख ली होगी जाती। पहला नंबर पे आंगली नीचे रख। बड्डी हूँ मैं, कह्या ना जाता तेरे ते। बड्डी हूँ, बड्डी हूँ, बड्डी हो तो के मोल लेगी? बड्डे छोटे की शर्म लिहाज कोनी इसने। भीतर के मैंने कह दी थी। आए, तू ठीक से ना ल्याई, मैं तो बूझ कर जाती तो तन्ने ठीक से ना बताऊं मैं। दे दे, लिया बेटी, वो भी ठीक से का मैटर कित आ गया, पहले तो मन्ने न्यू बता दे। बेटी, या तो पुराणी परंपरा सै हमारी सासू दादस के आगे की। ठीक से आज के जमाने में कौन लावे सै, मोमबत्ती चाले सै माँ। तू भी ना अब तो पुराने जमाने की सै, हमने भी पुराने जमाने की बनावेगी। बेटी, या तो कद्दे तो होती आई है, ठीक से बना दिवाली ना हमारी वो कद्दे का जमाना लद लिया, इब वो जमाना कोनी रह रहा माँ। इब मेरी ढाल चालोगे ना तो समाज में इज्जत हो जाएगी। तेरे की ढाल चल लेंगे हम, घर नंगड़ हो जाएगा। तेरे की ढाल तू तो बीच में जरूर अपनी टांग अड़ाइए। तेरे ते न्यू कही थी ठीक से तो लेके आने थे, उड़ै बैठी हुई मिट्टी वाले, उन ते ले आती बेचारे, उनका भी घर चाल जाता है। तेरी मानूंगी मैं, उनका घर चाल जाता। तू दिया ने दान, चला दे ना घर, उन्हें रोटी पोक दिया है कर इतनी। न्यू बड़ा गरीबां का साथ देना चाहिए, गरीबां का साथ देना चाहिए। वो गरीब भी हमारे ताईं बैठे हैं बेचारे, वहाँ हमने दो दिए दे के जाएंगे, हम घर में जलाएंगे। और माँ एक बात बता दे, या मोमबत्तियां ते या लाइटां ते क्या होगा? घर में 2 मिनट लाइट ही फूकेगी और दिए हमारे दादा लाई की बात है, उसमें तेल घलेगा, उसमें दिया जगेगा और वो हमारे सौ काम आवेंगे, यो तो मोमबत्ती कित काम आवेंगी? वे कुम्हार की आवेंगी ना, थारे ते कदे चीनी, किते तेल, किते गेहूं, उड़े तो तम दे दोगे, हैं? वा लूट लूट के ले जाएगी, सूट भी मांगेगी, सूट भी देने पड़ेंगे। अरे या बता, मेरे पिया की यही मोमबत्ती जलावेंगे, दोनों सासू बहुआं का इतना एका सै, आके बैठी नहीं, इतना सर पे चढ़ ली। ए, ना बुलाऊं, ये तो ठीक रहे। मतलब इज्जत दे दी, थोड़ी इज्जत दे दी ना, सर पे चढ़ गई तो। तेरी इज्जत ना तू अपने धोरै राख, जिसी इज्जत देवे हमने मेरा हक है, ठीक है? ए माँ, मन्ने मत बुलाया कर इसके धोरै। मैं बुलाई थी। काकी आओगी काल, वो कह के गई थी, काल दे के जाएगी वो चीज से। आज उसके धोरै काल थे कोनी, बोली काल दे के जाएंगी बेटी, घरां पाइयो। इतना मुंह पाड़ रही है ना, तू करके दिखा दिए, जा लेके दिखा दिए। करूंगी। क्या है मेरी जोक है? तू करूंगी, तू अपनी जला के दिखा लिए ना, मैं तो अपनी चीज से ले आऊंगी और सुथरी ढाल जलाऊंगी दादा लाई। तेरे ढाला मॉडर्न थोड़ी हूँ। मॉडर्न थोड़े हूँ, जड़े तू मेरे तो फूके सै। अरे फूकू, तेरे ते के फूकना, तेरे ते फूकूंगी। हाँ, मेरे तो फूकेगी। काम की ना काज की। चाल, चाय बना ले जाकर। तेरे ते नौकर ला रही हूँ, तेरी चाय बनाऊंगी। देख लेना कितनी बोले सै, फिर तो ना मैं दिखूंगी। बेटी, तुम एक मेरी बात सुनो, कुम्हारी आवो हो, वा दे जाओ, मान रह जा, त्योहार पे बेटी एक एक सूट उसने भी दे दो, के जुल्म हो था? मेरा तो पूरे ना पाटते हो ना, मैं सूट दूंगी। बेटी, होए में दिया जा कर त्योहार पर ना, आजकल कहा कर ना सब। तम न्यू बता दो, मेरा भड़क बठानी थी के? न्यू बताओ। शांति का माणस बात है, पहले मैं दुखी सुखी हो का रही हूँ, घर बैठ के भाषण शुरू थारे तक। दुखी हो रही है बेचारी, इतना गुस्सा आ रही है। या तेरी सासू आड़े बैठ के बतला लो, मेरा तो मैं तो लगा लूंगी, मन्ने तेरा सामान की जरूरत कोनी, ठीक है? पीट लो चुगली। हाँ, मैं कोई चुगली ना पीटती, जो बात होया करे। तुमने बैठ के मेरी चुगली पीटनी सै, और तुमने दिखे कैसे, मैं दिखूं, मेरे पाछे लगे रहो। हमने कोई काम ही कोनी तेरी चुगली पीटन का, तेरा के चुगली पीटेंगे? वाह, दिवाली आएगी, वह झाड़ू उठा लेगी, सफाई करूं। और झाड़ू उठा लेगी, बस सफाई करूं। तेरी सफाई 10 दिन हो गए चलती है ना। यो तो महीना भी चलेगी, महीना भी चलेगी, सफाई दिखेगी, तेरा नोट लाए ना दिखे, लोग इसने कहेंगे फूक के आगी पीसे। मन्ने कित आड़े सफाई ना दी। अच्छा, तन्ने यो सफाई ना दिखती, अपने कमरे की कर लिए जाके, जा, मन्ने छोड़ रखे है। माफ कर लूंगी। कर लिए। मैं भी सर ना हूं मैं। कर लिए जा, मैं भी ना करूं। माँ कदी या एक तलाक नहीं करूं, कह मत दिए, पूरे घर की कर दूंगी। माँ कलेश में सवाद आया, न्यू नहीं, न्यारे कर दूं, तू बीच में बैठी सवाद लेने लाग रही सै। पड़ोसियां की कर आऊंगी, इस चंडाली की कोन्या करूं। बता दी, उसने इसका सामान है। ए मन्नू, तू सुन बेटी, मेरी बात सुन। सुन रही हूँ माँ मैं। बेटी, त्योहार में ना आया करा, काढ के तो देख ले के के लाई। माँ, मैं ना देखूं एक भी सामान, मैंने ठीक से मंगा लिया कि मैं सुथरी ढाला, मैं अपने आप ला लूंगी, इसका कुछ नहीं रहा, ठीक है? बेबे, न्यू के होया करे सै बेटी? घणी ठाडी चौधरण हो रही है के तू? क्यों, मन्ने के कर दिया? मन्ने न्यू कह राखी है, मेरे बीच में मत बोल्या कर, पर टांग जरूर अड़ावगी। तन्ने आराम तै न्यू कहूं, मेरे बीच में मत बोल्या कर, मेरा घणी जबान मत लड़ाया कर। मन्ने कदे अपने घर में अपने माँ बाप की ना ओटी, तू किस खेत की मूली है, न्यू बता दे। उरा ओटनी पड़ेगी। पहला नंबर जो तेरा मायका कोना, दूसरा नंबर तेरा सासरा है उरा, ठीक है? अच्छा। लिमिट तै रहा कर। मैं तो आड़े भी न्यू रहूंगी, जुकर घरां रहा करती, ठीक सै ना? तू लिमिट में रहा कर। मैं लिमिट में हूँ, तू अपनी लिमिट में रहा कर, ठीक सै? अच्छा। बड्डी हूँ तो बड्डियां के साथ। मन्ने अपनी लिमिट समझावेगी? हाँ। तू मन्ने समझावेगी के? हैं? मेरी लिमिट है के? तू मन्ने समझावेगी के? तू मन्ने समझावेगी के? मेरी लिमिट देख ले माए, देख ले, देख ले, समझावेगी के? कबड्डी ने देख। न्यू ना, तना तो कती अकल कोन्या, इसके न्यू भी शर्म कोन्या। तू तो माँ बीच में आ मत, उसने समझा ले, ठीक सै ना? मन्ने तो दोनों बराबर, तन्ने तो कती सिर पर पानी फेर दिया, तन्ने तो आज जा लेण दे छोरे ने। तन्ने तो हद मचा दी। तू तो माँ इसकी मेर लेवे है, ठीक सै ना? और मेरी गलती दिखे है, इसकी ना दिखती तन्ने। या इतनी बोल लाग हो के? तन्ने शर्म कोन्या, बड्डी की तो लिहाज कर ले, माँ सै। मैं कुछ ना करती। कुछ ना करती, तू तो ठगी का खावा है। अच्छा, ठीक सै, तू भी इसकी मेर में बोल ले और सुन ले, तू भी मेरे आगे इतनी मत बोल्या कर, ना तो अपनी भी तरवा लेगी। माँ सै, ढंग तै बोल ले। ढंग तै बोल। ज्ञान ना देवा घणा, ठीक सै ना, फिर छित का मानेगी। के कर देगी माँ, के कर देगी? ए बेटा, रुक जा ना माँ, रुक जा। ए बेटा, छोड़ दे। छोड़ दे, ये तो पागल है, छोड़ दे। छोड़ दे, घर बसाना था बेटा। अरे माँ की भी इतना ना बड्डी की देखते और ना माँ की कोई शर्म नहीं। कोई बात ना, कोई शर्म नहीं। थी, समझाई थी जैसे, मान जा। बालक साहब सुधर जाए। ना, न्यू दिखती कितनी बड्डी है, तर माँ की उसमें वो बोलने लग रही। कोई ना परवीन, कोई ना। बालक से समझ गई। कोई ना, या के बेटा, इसका चलो जाना ना, तू घणी जान जान के वो करे ना। चल, लांडा, लांडा, राजा रे, जरूरत ना तेरी, चल, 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 कोई बात ना, कोई बालक। मन्ने तो इसी बंदों की जरूरत ना है। जुलूस काढ रख्या अड़े। सही को मेरे पर गलती होगी, मैं घणी ऊपर ने थूकू थी, कह रहा ऊपर का थूक्या तो नीचे आया करे, मन्ने माफ कर दो। ए, कोई बात ना। गलती ना होवेगी। ए, कोई बात ना। ए माँ, मन्ने माफ कर दे, मन्ने बेटी, माँ तो सारी हाण माफ करया करे, फिर बड्डे छोटे की किसे की शर्म भी रख्या करे। न्यू देख ले, तेरे तक कोड बड़ी है, या तेरी भाण बराबर है, हैं? इस गैल लड़न लग रहा, ना तन्ने माँ की रखी। ना ठीक हो, मेरे पर गलती होगी, मन्ने कती अरे बेटी, सोची है कि मैं के करण लाग रही सूं। लोगां ने तमाशे नहीं दिखा करते बेटी, छातां पर चढ़ रहे लोग तो सवादू होश हैं। ना माँ, ठीक है वैसे। हाँ। मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे, आज पाछे गलती ना होगी। और मन्नू, मन्ने भी ना कदे तू बाहण नहीं, तू जेठानी है समझी है। हाँ, पर मन्ने माफ मन्ने तो समझाई हमेशा, कोई बात ना, कोई बात ना। आज के बाद परिवार में परिवार की ढाल रहूंगी। हाँ, बस न्यू रही है। मैं और के समझाऊं थी, तेरे तो यही तो कहा करती, कत्ते तो मैं कुछ काम करना सीख ले। ठीक है, बालक ना रह रही तू। ना ठीक हो ते, मैं तो आपने अपनी मुट्ठी में न्यू राखती है, क्यों तो मेरे बस में है, मैं चाहे कुछ भी करूं, पर आपने जो आज मारे है ना, मेरे तो अक्कल लाग गई। कोई ना, लागी तो सी अक्कल। माणस मजबूरी में हाथ ठावे, कोई हाथ ठा कै राजी कोन्या। ना ठीक है, इबे ना मन्नू, तेरे साथ में सारा घर का काम करूंगी, ठीक है? और बहन बन कर रहूंगी, तेरी छोटी बहन बन कर रहूंगी, नहीं तो वह बात है, जितनी छोटी थी ना, यार उतनी खोटी थी, तेरे तो घणी उल्टी बोली, मन्ने माफ कर। कोई ना, माफ है, तू काम थोड़ा कर लिए पर इज्जत कर लिया कर। ना, ठीक है। इज्जत कर लिया कर। नीचे उतर लो, देख पड़ोसी भी देखने लग रहे, खड़े हो सवेर का भूलिया शाम ने घर आ जाने, उसने भूलिया नहीं क्या करते। चलो परवीन घरां। चलो नीचे चलो रे। चलो। चलो। क्यूकर लोग छत्तां पे खड़े हैं। लोगों का तो काम सै। राम राम जी, हाथ जोड़कर सारे भाण भाइयां ने, हमने जो नाटक बनाया, इसका एक ही मकसद है कि हम इस नाटक के जरिए ये दिखाना चाह रहे हैं कि आज कल की जो नई जनरेशन है, वे पुरानी परंपरा ने भूलती जा रही है, नई परंपरा चलाण लाग रही है। पर सबसे बढ़िया तो पुरानी परंपरा है ना, वो हमने निभानी चाहिए। तो इस नाटक के जरिए बस हमारा दिखाने का यही मकसद था। रेडीमेड की ओर मत भागो, जो ये पुरानी परंपरा है, दिए दादा लाई है, वो चीज ना यूज करया करो। मिट्टी का बहुत जरूरी है। हमारे ते जो हमारे घर में कोई देने आता है, दिए देने आता है, तो उसको हाथ जोड़ के दिए लो, बस यही कहने का है। बाकी हमारा चैनल कैसा लगा, हमारा नाटक कैसा लगा, हमें सब चीज बताओ। कोई कोई गलती हुई हो, किसी में कुछ नोक टोक हो तो जरूर बताना। क्योंकि हमने यो जो नया चैनल स्टार्ट करया है और आप लोगों के सपोर्ट की बहुत ज्यादा जरूरत है, ठीक है? तो आप लोग ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो और नाटक पसंद आए तो लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट में जरूर बताना। आप लोगों के कमेंट का बहुत इंतजार होगा। अगर हमने कुछ अच्छा दिखाया, कुछ गलत भी दिखाया है, तो आप कमेंट करके बता देना कि हमारे नाटक में क्या कमी थी, ताकि हम आगे उस कमी को दूर करने की कोशिश करें। और हमें ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, क्योंकि हम नए कलाकार हैं। मैं तो जैसे पहले नाटक में काम कर चुकी हूँ, पर ये जो नए कलाकार हैं और मुझे भी सीखने को बहुत कुछ मिलेगा। ठीक है, तो आप लोग कमेंट करोगे तभी हम आगे और भी अपने में सुधार कर पाएंगे। तो आप चैनल को जितना भी हो सके उतना सपोर्ट करो और नाटक को ज्यादा से ज्यादा अपने कॉन्टैक्ट में शेयर करो। धन्यवाद। राम राम जी। राम राम।